भाई एक बार फिर नजरें खैबर पख्तूनख्वा की तरफ लग चुकी हैं, क्या कहेंगे, तैयारी कैसी है आपकी? देखिए, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खैबर पख्तूनख्वा के हवाले से तो मैं आपको एक चीज़ वादिया कर दूँ। खैबर पख्तूनख्वा की अवाम जो है उन्होंने साबित किया कि हम अपने लीडर के लिए निकलना तो बड़ा ही आसान है, हम अपनी जानी भी दे सकते हैं। और हमने 26 नवंबर को साबित किया कि हमारे लोगों ने इमरान खान साहब के लिए न सिर्फ वो निकले बल्कि अपनी शहादतें पेश की, अपनी जान नचावर की इस तहरीक के लिए। तो जो ही इमरान खान साहब कॉल देंगे, कॉल तो दूर मिस कॉल भी देंगे, आप देखेंगे कि इंशाल्लाह खैबर पख्तूनख्वा की अवाम, हमारे कारकुनान, हमारे पार्टी पहले से बड़ी तादाद में निकलेंगे इंशाल्लाह। और जब हमें अपना लीडर बुलाएंगे या हमारा लीडर जो भी हमें लाएमल देगा, आप देखेंगे कि खैबर पख्तूनख्वा, पूरा पाकिस्तान उनकी बात के ऊपर अमल करता है, लेकिन खैबर पख्तूनख्वा जो है वो इमरान खान साहब का होम ग्राउंड है और इमरान खान साहब के साथ हमारा खूनी रिश्ता है। और जब खून होता है तो वो इसके फिर हमारे पख्तूनों का वैसे भी जब खूनी रिश्ता हो तो बड़े मजबूत होते हैं वो। अच्छा, आपने एक बात कही है कि जब तक पंजाब नहीं निकलेगा तब तक बात बनेगी नहीं, तो इस बार पंजाब के बारे में आपका क्या ख्याल है? देखिए, वो मैंने ऑफ द रिकॉर्ड में वहाँ पे डिस्कस किया, लेकिन वीडियो बनाई किसी ने। देखिए, पंजाब ने इस पूरी तहरीक में जिस तरीके से पार्टिसिपेट किया, पंजाब के लोगों ने, हमारे कारकुनान ने, हमारी क़यादत ने जितनी कुर्बानियां दी, पंजाब और पाकिस्तान की तारीख में किसी ने नहीं दी। देखिए, पंजाब और खैबर पख्तूनख्वा की डायनेमिक्स थोड़े से अलग है। खैबर पख्तूनख्वा में हमारी हुकूमत है, हमें अटक तक तहफ़्फ़ुज़ मिलता है, हमें जमा होने में आसानी होती है, लेकिन पंजाब में आपको ये सहूलत मैसर नहीं है। बावजूद इसके देखिए, 26 नवंबर को शायद हमारी क़यादत पंजाब की नहीं निकली होगी या हमारे जो मेन लीडर्स थे, लेकिन पिंडी, इस्लामाबाद, मियांवाली, इसी तरह अटक, इसी तरह जो हमारा कोटोहार पूरा रीजन है, यहाँ की आवाम ने बहुत बड़ी तादाद में पार्टिसिपेट किया था। और पूरे मार्च में, क्योंकि हमारे पास तो कारकुनान आते हैं, प्यार करते हैं हमसे, तो अगर तस्वीर निकालते हैं, जी कहाँ से हो, जी मैं गुजरावाला से आया हूँ, किसके साथ आया हूँ, जो खुद आया हूँ, जी आप किधर से हैं, जी मैं सरगोदा से आया हूँ, किसके साथ आया हूँ, जी अपनी मदद आपके तहत। इसी तरह अपने आप के मदद के तहत हमारे बहुत बड़ी तादाद आई कि हमारे बहुत से MNAs, MPs ने मार्च में पार्टिसिपेट किया था, वो मौजूद थे उधर, लेकिन हम उस चीज को मेंटेन नहीं कर पाए। लेकिन कादिर भाई, मैं आपको एक खबर भी देता हूँ कि इस दफा जो लास्ट टाइम या हमारी कोताहियां थी या हमारी गलतियां थी, हमने उन चीजों से सीखा है। तो अभी इस दफा इंशाल्लाह हमारी यही कोशिश होगी कि हम उन चीजों को दोबारा ना दोहराएं, और जो भी मार्च हो, जो प्रोटेस्ट का जो भी तरीकेकार हम तय करें, वो अलग भी होगा और अपनी गलतियों से सीख के इंशाल्लाह हम आगे की तरफ जाएंगे। की बात कर रहे हैं ना, ये फॉरवर्ड एज रिसीव्ड वाले बेचारे, इनको पता है कि जब इमरान खान बाहर आएंगे ये सब सियासी यतीम हो जाएंगे। खा वो सियासतदान है, खा वो लिफाफा सियासी सहाफ़ी हैं, क्या वो टाउट सहाफ़ी हैं, सबका रोजगार बंद होने वाला है, क्योंकि इमरान खान ना आप खानदा ना खान देता है। ये सारे आज जितना इमरान खान खिलाफ मुखालिफ टोला है, मैं बताऊं, ये शायद 10% भी पाकिस्तान का नहीं है, 90% कौम, ये अफवाज पाकिस्तान सब इमरान खान के साथ खड़े हैं। सरकारी अफसर, किसान, डॉक्टर्स, सरकारी मुलाजमीन, माएँ, बहनें, बेटियां, नौजवान सब इमरान खान के साथ खड़े हैं। ये जो बैठे हुए हैं फार्म 47 वाले, इन्होंने घर वाले इन्हों के नाल नहीं, इन्होंने मोहल्ले वाले गली वाले इन्हों के नाल नहीं, तो यह बात क्या करते हैं? सर, आपने अफवाज पाकिस्तान का बोला, कल मुनीब फरीक ने ट्वीट किया कि एस्टेब्लिशमेंट ने रेड लाइन किसी सहाफी की बात करें, वो टाउट है बेचारा, उसका रोजगार लगा हुआ है, उसको लिखाने में तैयारियां लगाएंगे और इस्लामाबाद को जरा ऊंचले नज़ारे से देखेंगे कि नीचे क्या चल रहा है। सबसे पहले आपका शुक्रिया, तमाम तारीफ रब की और बहादुर इमामुल अंबिया खातिमुन नबीय्यीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे। देखिए जी, पार्टी जो भी फैसला करती है, वो जो जिम्मेदारियाँ खान ने दी, तो खान और हमारी जो की लीडरशिप है, जो भी चीज़ होगी उस पर हम बैठेंगे और जो भी लाएअमल होगा उसको मनवान फॉलो किया जाएगा। हुकूमत कहती है कि हमारे साथ मुज़ाकरात किए जाएं, एहतजाज की तरफ ना जाएं, पहले आपको बहुत नुकसान हो चुका है, मजीद नुकसान पहुंचेगा। देखिए जी, नुकसान देने वाला, आसाइश देने वाला रब है। तो मैं सिर्फ इतना कहना चाहूँगा कि आइन और कानून हमें इजाज़त देता है पुरअमन एहतजाज की। एक मुसलसल स्ट्रगल है। खान 7/8 के डेथ सेल से हिंदुस्तान को भी ललकार रहा है। वो जो कल तक डिजिटल दहशतगर्द थे, वो शीशा पिलाई हुई दीवार बने पाकिस्तान के लिए।
اس قوم کی سوچ خان کی سوچ ہے اور خان کی سوچ قوم کی سوچ ہے. 2024 کی جنرل الیکشن میں آپ نے دیکھا اب بھی دن بدن لوگ خان کے ساتھ جڑے اور باقی سیاسی پارٹیوں کی سیاست ختم ہو گئی ہے. تو میں زیادہ ڈیٹیل میں نہیں جانا چاہوں گا, صرف اتنا کہنا چاہوں گا خان نے ہمیشہ پرامن رہنے کا کہا ہے, خان نے ہمیشہ پاکستان کی بات کی ہے, پاکستان کے مفادات کی بات کی ہے, پاکستان کی غیرت, عظمت اور عزت کی بات کی ہے. اور عمران خان نے کہا یہ ملک بھی میرا ہے, فوج بھی میری ہے, اور میری زندگی سے زیادہ اہمیت افواج پاکستان کی ہے. وہ کہتے ہیں اس ملک کے لیے میں ہر بات کرنے کے لیے تیار ہوں, لیکن وہ جو فارم 47 ان کے پاس اختیار ہی نہیں ہو, کیا بات کریں گے. لاسٹلی بتائیے گا, رانا ثناء اللہ صاحب نے کہا ہے کہ اگر یہ احتجاج کے پی میں بھی کرے تو وہ جو سڑک بند کریں گے 10 منٹ سے پہلے وہ سڑک بھی کھول دی جائے گی. دیکھیے جی, میں کسی کے اسٹیٹمنٹ پہ کوئی کمنٹ نہیں کروں گا, صرف اتنا کہنا چاہوں گا اس ملک کا آئین اور قانون ہمیں پرامن احتجاج کی اجازت دیتا ہے. کل پشاور میں آپ نے خود دیکھا کیا کیا, کیمپ جلا دیا ہے, جھنڈے جلائیں. ہم تو پرامن رہے ہیں, ہمیشہ پرامن رہے ہیں. ہمارے لوگوں کو ٹارگیٹ کیا گیا ہے, مارا گیا ہے, کیا کیا کچھ نہیں ہوا. میرا لیڈر 3 گولیاں آج جیل کے اندر. تو میں صرف آپ کو اتنا کہنا چاہوں گا کہ جیت ہمیشہ حق اور سچ کی ہوتی ہے اور اس میں ہم سرخرو ہوں گے. دیکھیں احتجاج ہر ایک کا حق ہے اور احتجاج پہ کوئی پابندی نہیں ہے. میں چونکہ وہاں تھا نہیں, مجھے ایکچوئل صورتحال کا پتہ نہیں ہے, مگر جو میرے تک بات پہنچی ہے ایک سابق ایم این اے صاحب کی سربراہی میں ایک ماب کیمپ پہ حملہ آور ہوا جو ہمارے کارکنوں نے عمران خان کی رہائی کے لیے لگایا ہوا تھا, توڑ پھوڑ کی اور پھر پارٹی کا جھنڈا جلایا اور اس کے بعد انہوں نے چند باتیں بھی کی. یہ ایک اچھا میسج نہیں ہے جمہوریت پسند قوتوں کا. ہم پرامن لوگ ہیں, جمہوری قوتوں سے منسلک لوگ پرامن طریقے سے اپنا راستہ نکالتے ہیں. جیسے آپ دیکھ رہے ہیں, ہم نے دھرنے کیے, ہم نے لانگ مارچز کیے, مگر کوئی گملہ نہیں ٹوٹا, نجی سرکاری املاک کا کوئی نقصان نہیں ہوا. تو یہ میسج اچھا نہیں کیا, میں یہ سمجھتا ہوں. سر آپ کے پاس مانسہرہ عمران خان صاحب خود گئے تھے اور آپ کو پی ٹی آئی میں آپ کی فیملی کو دعوت دی تھی. آپ بانی رہنماؤں میں سے پی ٹی آئی کے. سر خان صاحب 2.5 سال سے جیل میں قید ہیں, قیادت کہہ رہی ہے کہ خان صاحب خود کال دیں گے, اور بلاخر خان صاحب نے کل کال دے بھی دی ہے میس پروٹیسٹ کی. تو سر کیا کہیں گے, کس لیول پہ یہ اس وقت خان صاحب کی انٹرپریٹیشن جناب علیمہ بھی کر رہی ہیں اور اس کے بعد ہماری پارٹی کی قیادت کر رہی ہے. جو ہمیں پارٹی کی قیادت کہے گی وہی ہمارے لیے حکم کا درجہ ہے. رہا کرو, رہا کرو عمران کو, رہا کرو, رہا کرو, رہا کرو عمران کو, رہا کرو وزیر اعظم عمران خان, وزیر اعظم عمران خان, وزیر اعظم عمران خان. رہا کرو, رہا کرو عمران کو, رہا کرو عمران خان. اور اس کی وجہ سے عمران خان, عمران خان کون بچائے گا پاکستان, عمران خان, عمران خان. بس یہی ہے, لیکن کوشش ہو رہی ہے انشاءاللہ.